वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह। एक ओंकार श्री वाहिगुरू जी की फतेह। पातशाही 10वीं, कबियो बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दे रच्छा, पूरन होए चित्त की इच्छा। तव चरनन मन रहे हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावो, आप हाथ दे मोहे बचावो। सुखी बसे मोरो परिवारा, सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दै करियै, सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहे प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं, जो बर चाहूं सो तुमसे पाऊं। सेवक सिख हमारे तारियै, चुन चुन सतर हमारे मारियै। आप हाथ दे मुझे उबरियै, मरन काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा, श्री असधुज जू करियो रच्छा। राख लियो मो राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बप धरा, काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर बिशन प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेद राज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आद अंत एकै अवतारा, सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सेवकन सुख दियो, सतरन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै, घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा, प्रजा तब तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम में मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारै, आप अपनी बूझ उचारै। तुम सब ते ही रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निरकार निर्लंभ, आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत बेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महा मूढ़ कछ भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव, निरंकार का चीन्हत नह बिव। आप अपनी बुध है जेती, बरनत भिन्न भिन्न तुहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा, किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कहे भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभज खान बहुर रिष दीनी। कहो फूल राजा ह्वै बैठा, कहो सृष्ट भयो संकट इकैठा। शीघ्र सृष्ट दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप स्वयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबारे आसै संघरो। दुष्ट जिते उठवत उतपाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असधुज सरनी परे, तिनके दुष्ट दुखांत है मरे। पुरख जवन पग परे तिहारे, तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याए हैं, ताके काल निकट न आए हैं। रच्छा होए ताहि सब काला, दुष्ट अरिष्ट टरे तत्काला। कृपा दृष्ट तन जाहि नित हरहो, ताकी आप तनक मो हरहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई, दुष्ट छाह के सके न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फास ते ताहि उबारा। जर नर नाम तिहारो कहा, दरद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी, आप हाथ दे लेहो उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहो बचाई। कृपा करी हम पर जगमाता, ग्रंथ करा पूरन शुभ राता। किलबिख सकल देह को हरता, दुष्ट दोख अंत को क्षय करता। श्री असधुज जब भए दयाला, पूरन करा ग्रंथ तत्काला। मन बाछंत फल पावे सोई, दुख न दिसै ब्यापत कोई। अड़िल। सुने गूंग जो राही सुरत न पावई, सुने मूढ़ चित लाए जो रता आवई। दुख दर्प भौ निकट नर तिनके रहै, हूजो जाकी एक बार चौपई को कहै। चौपई। सिमरत सुथरे सहज भणीजै, अरथ सहज फून तीन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा, तीरथ द्रव ग्रंथ धारा। सवैया। पाए गए जब ते तुमरे, तब ते आख तेरे नहीं आन्यो। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहे मत एक न मान्यो। श्रीमद शास्त्र बेद सबै बहु भेद कहे, हम एक न जान्यो। श्री असपान कृपा तुमरी, कर मैं न कह्यो सब तोही बखान्यो। दोहरा। सगल दवार को छाड़ के, गेहो तुहारो द्वार। बाहें गहें की लाज, अस गोबिंद दास तुहार। दोहरा। सगल दवार को छाड़ के गए हो तुहारो द्वार। बाहें गहें की लाज अस गोबिंद दास तुहार। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह।